पंचामृत प्रेजेंस फोर्टिफाइड राइस, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान। को स्पॉन्सर्ड बाय गोवा एक्वा वर्ल्ड। धुक्यातुनी सुरातुनी सख्या प्रिया सुरातुनी। एक पाय ताळ्यात, एक पाय मळ्यात, दोन्ही हात संतोषाच्या गळ्यात। जयपूर सिटी खंयची सिटी म्हणून ओळखतात? पिंक सिटी। मुंबई इंडियन्स ही कोणाची टीम? शाहरुख खान। साडी कित्याक न्हेसूंक ना? बेश्टीत पावस पडिल्लो न्ही मातसो आनी सत्री हाडूंक ना? अडूंग पंचामृता राइस प्रेजेंट जरा हटके सीजन 2।